करा। भगवानेन एकच केयचं, हे परमेश्वरा, हाव। हे हमारा एक जीव आत्मा तारे करायचं। ओन चिरकाल शांती द बापू। ओन चिरकाल शांती द आणि पुनश्च मानव जन्म मानव जन्मेन मेल। ई हानू प्रत्येक मानव आपण के सकाचा। हा। कारण केयचं? हाव। बोल जगदंबे मातोसरी की। सेवालाल महाराज की। भगवान मुंगसाजी राम की। संत देवीदास महाराज की। सगुणा। विघ्नहरण मंगलकरण गौरीपुत्र गणेश। हावा। तिन्ही देव रक्षा करे ब्रह्मा विष्णू महेश। तो के जावच। हावा। जन्मेन आयवाळो जीव एक दन छेन जाणोच। जाणोच, जाणोच। भगवंता। हावा। अरे। हा। ई जे परिवार छ धानावत परिवार। हा। ए धानावत परिवारे पर दुःखेर डोंगर कोसळ कोसळगो, कोसळगो। ओतराच नव्हे। हावा। संपूर्ण गामेवाळेन दुःख छ। हाव नी। येरो। हा। आणि दुःख रेर बादे बाई। हा। हमार गामे रीती रिवाज असो छ। हा। की आज जरी करता एक मनक्या मरगो। हाव नी। तो एक, दोन, तीन वेळेस ही थांबेनी। थांबेन, थांबेन। आज तिसरो चौथो दन र हमारो एक हा। देवसिंग भाऊ राठोड खोला। हा। ई डोकरा परबाती आज चलोगो। चलोगो, आज चलोगो। तो करताई के जीवन एक पाणीर बुडबुडा छ। बुडबुडा छ, बुडबुडा। ए पाणीर बुडबुडा कना पाणी परती फुट जाय। हा। येर गॅरंटी छेनी। आबाल उत्तम महाराज को सभी वस्तुर गॅरंटी छ। जिंदगी एक किराया का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझे आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। एक दन छेन जाणो छ रे। तो करण केच। हा। ई हारो जे पान छ, हो। ई हारो पान पिळो ताई पडच। पडेवाळो छ। ओसो एक तरारो मनक्या। हा। बालपणो, जवानपणो आणि बुढापणो। हाव। बुढापणो के एक दन छेन जाणो छ। जाणो छ, जाणो। कारण कसं? हा। पाना झडी बाई, पाना झडते फुला. ये जगले मागे तुला बोरा झाले बा. अरे भाई। जंगलेम केसुला मोरच रे बाबालाल। वसे मार गोर झुरच। वसे मार गोर झुररेच। झुरच। हा। विचार करा। हा। मोत आपण विचार वाट देखेवाळ छेनी। हा, छेनी, छेनी। मोत वाट देखेच काई? मोत तो अटळ छ। अरे, प्रत्येक मनक्या पर लटकती तलवार छ। हाव। ई कना आपणे पर पड जाय, काळ आणि वेळ आ जाय जना। केतु आयेनी। और केतु आयेनी। केतु आई। कारण कचा वसंत ऋतु बिना बोलेनी को बल। हाव। अन बार बार आयेनी वो आमळान फुल। हाव, हाव। आवच काई? आयेनी, आयेनी। पण कागलान कोबलेरो एकच माळो छ। हाव, हाव। कोबल। हाव, अन कागला। कोबलेरो न कागलार रंग एकच छ ने। माळो एकच छ। माळो एकच छ, पण बोलीम फरक छ। बोलीम फरक छ। फरक छ। कोबल कना बोलच बा? हा। मोसमे पर बोलच। मोसमे पर बोलच काका। अन कागला? हा, हा। दन दोपेर बी बरका सकच। तो कनाई बरकावच। कारण कसं? हाव। पाना झाडी काई कच? काई कच काका? लवारा बिना हुमरे गावडी। हावा। पाणी बिना आता सुकीच वावडी। वावडी। लेरेवाळ फायदो लेरेच। आपले पहिले शेख केगो। हावा। पण वर वात कोई माने कोनी। हा, अमलेम लाय कोनी। ओन वात अमलेम लाय कोनी। लाय कोनी। कारण कसं? हा। पाना झाडी वा भाई वा भाई वा। भागवी। एक दल पुणार गादी स्थापन करिये। हाव। एक दल लाहोरेन जाय। हाव। समाज केरोच। केरोच। कारण के जात? हा। पाना झाडी। हो, कारण के जात बापू। हाव। ई मनक्यार एक तरार जीवनेर भरोसो छेनी। जीवनेर भरोसो छेनी। पण तम आणि हम। हाव। आपण एक तरार आशार भरोसे पर तो जगत रेचा। जगरेचा, जगरेचा। पण एक तरार विचार कोनी कररे कोणीशी वाते। कररे कोनी, कररे कोनी। पण आपणेन एक आपणो दन मालम छे, ई करता ठीक छ। हा, मालम छेनी, कुणसे दन कना चले जाय, मनक्यार गॅरंटी छेनी। आणि हाव। विचार करा, आपण भक्ती करण्याचा ढेर। हाव। अरे जगे मग दी पग याडीर अन दी बापेर, चारी धाम छ। चारी धाम घरच छ। घरच छ, पण हारो चष्मा लगान कडबा खाते हिंडरेचा। हाव, हाव। विचार करो। हाव। पिसार धुरधाडी करते हिंडरेचा। हाव। पण आज ये हमार जे बाई छ सरुबाई, हाव। ई सरुबाई हमारो एक हरिनायक चलगो जेती, गाडीर जे दी चाक छ दी चाक। हाव, एक चाक ओमाई खसगी। एक चाक खसगी। खसगी। चाक खसेर बादे बाई। एके चाकेप गाडी चाल सके नी काका। ओन दुःख छ, ओवडा दुःख आज केनी बी छेनी। हाव। पण हमेन राजून आणि एक तरा रामप्रसादेन केर छ। हाव। जसे तम बापेर सेवा कीदे वसे याडीर बी सेवा करजो, इस तमेन सवार पंचे शिकवाडी देवाळ छ। बरोबर। तो करण केर छ? हा। भगती, भगती काई करो, भगती करो याडी बापेरी, बापेरी, बापेरी। हे बोले बाई जमाई। भक्ती, भक्ती काई करो छो, भक्ती करो। करो याडी बापेरी, बापेरी, बापेरी र। ओरे माई कमाई। लाखेरी। पण आपणेन मालम छेनी। हाव। की आपण दन कतराक छ आणि काई छ। हाव, ई मालम छेनी काका। हाव। कारण केर छ? हा। दने दी दने अरे गाडे माग माझे पारसे। धाकेती। हाव। गरीब्या चमक धाकेती। धाकेती। दया कोनी आई रे पतेती। हाव। जेर जसो दुकाय विष बन, कुडी कलपान। हाव। सरा बुढ़ापेम राम राम। राम राम। जना बुढ़ापेम रेर बादे माई। हाव। अब घर छोड़ बेटो छी आंगणे बागमा। हो, हो, हो। विचार कर दे। हाव। की बुढ़ापणे माई मनक्यान कुणसी काम वेनी। वेनी, वेनी। लारेर जर आठवण करतानी मनक्या शेवटी आंगणे माई बेटो रोच एकलो। हाव, हाव। ऊ जर घमंडी जर रो तो कोई राम राम भी करेनी। करेनी, करेनी रे काका। तो एर सारू केच। हाव। पेराव देखे जुने लोकूर पेराव। हाव। फेके फटका घालेरो टोपी आव आई, होट खाव छेनी एक दाडा। साडी ना पेर दोई झाडा। काई विया काई झाडा। आब रेगी पगडी रे बिना वजी रेगी बिना जनावी चाले राम राम। शान होते ताणी जाय जाताने भगवान। हो, हो, हो। फेके फटका घाले रे टोपी आबाई हिप्पी। हाव। होट काळो छेनी एक दाडा। हाव। साडी पेरा दोई झाडा। हाव। ई जतेती शान आरीच वतेती केणोच आपणेन। हा। फेके फटका घाले रे टोपी आबाई हिप्पी। हाव। होट काळो छेनी एक दाडा। हाव। साडी पेरा दोई झाडा। हाव नी। लुंगी वेती जरा। हा। वजी काई विये काई जाणा। हाव। आप लोकूर देखो। हा। फक्त काई बाते रेगो तो आप रेगी पगडी रे बिना, वजीक रेगी पिन। हाव। कैशेक लोकूर झलपा मोठे मोठेच, बाईर लट तरी हलकेच, पण कैशेक मोठे लटा करते हानुवन पिन लगा मेलेच वलटो। काका कठीण। हाव, शहरे माई देखो बुलेट गाडी चलाती इंड दोशे लोक। हाव नी काका। तो करण केरच। हा। शान होते ताणी जाय जा भाडे भागमा। शिक्षण बेगो बी कामा, करवे की कामा, चालत पिक्चर तमाशा। बापेना बोल फुटी वाचा। बुढ़ापू वेगी निराशा। शिक्षण वेगो बी कामा, अक्कल वेगी कम। हाव। छंद पिक्चर तमाशा। हा। बापेन बोल फुटी वाचा। हाव। बापेन कस तू हमासार काई कमायो। काई कमायो। ओ बापेन उलटे बोलत छिचा पर। तो आवडा भला जिंदगी जन्म दिनो भडा। बुढ़ापू वेगी निराशा। हाव नी। बापेर निराशी वेगी। हाव। पण येर सार केरच का अनाजेर करना को खाता घाटेम भारत कानी आई मोत राम। हा, हाव। अरे मरगो वेतो सुवाडे भगवान। ए बने दीदार हरे। हो, हो, हो। छिचा पर याडी बापेन वलटो बोलेला। हाव। ओतराज कोनी। हा। समाजेर पेराव आंग कसो वेतो? कसो वेतो? बाई आडो छेडा लेताणी कोई नायक नसाबी हुड्या मुबे तो दुरेती चली जाव। हाव। एक तरार ओर कजू कोनी जाती ती। लाजू मरती ती। थांबनच केते ना वेगो। हा, तो ओर सारे को बाई, बाई बी आपणेन केर छ। हा। एक वार। हाव। कोणस केर छ? हा। देखा देखच के केलाग बाई मानेवाळ छे, सिगे पर ठोकरी ले भरा। वडील पर फेरी परावारा। एकाला केरी हजारेरा। भाजीपालो घेत देवर भले तुझो फेरा राव जुडली बेटा बोडी बुढापे भागमा जाय रे। हा। देखा देख शिके लाग बाई मानेवाळ छेई। हाव। शिंगे पर टुकरी लेन फर। हाव। ओ टाइमेन ओवळी रेती ती। हाव। आब साडी छ तो खांदे पर लेत चली हिंडच। करताई केर छ? बरबादी मत कर। देखा देख शिके लाग बाई मानेवाळ छेई, शिंगे पर टुकरी लेन फर। हाव। पतीन बोल छेनी पारावार। हा। बेटान केरी हजारेर। हाव। जर बेटा जर आंगेती केता याडी तोनच मालम। हा। तो गाळी देन जमे काई? जमेनी। तो भाजीपालो जेठ देवर, भलेर मुंडो फेरे राम राम। हाव। भाजीपालो जेठ देवरेन भाजीपालो समजे लाग बाई। हाव। मातेरीन कोनी केरो समजा। कोनी कतेरी? वय गामेन वो तो होतं सांभळो जको केरो, येंदून वाटे की हमेन केरोच करन। काका, हा। कतेरी वशीच। तो ये सारं बेटा बोडी सोडली। हाव। हाटेन जर बाई गी तो झांपरे माईती पिसा काढन दुकानदारेन दच। हाव। उजून फेट्या काजलीवाळ बाई ओळी राडो छेडालेन खसोडन री। अन पिवशी। पिवशी रे छेवटे। कसं पिवशी बापू? हा? हा, ठीक छ। चालू विषय पर आलो हमेन बहुमान। हा, अमरसिंग राठोड रेवाळो करजगाव, ये हमारे समदीरो साडू, एन समज 21 रुपया। असोच परसराव चव्हाण राजुरा मोटो समदी, ओंदू समज 21 रुपया। असोच हमारो भाई रंगराव चव्हाण करजगाव, एंदू समज 31 रुपया। असोच रमेश किरू राठोड, ये हमारे बेनोई, ओर समज 21 रुपया। असोच प्रल्हाद आडे हमारो फुफीर बेटा भाई, ओर समज 21 रुपया। असोच हरिकिशन जंगलू चव्हाण, ये हमारो नानक्या भाई, ओंदू समज 21 रुपया। असोच हरिचंद्र डोमा चव्हाण, ये हमारे मोटे भाई समज 21 रुपया। असोच आयुष्य अनिल राठोड, एंदू समज चालू विषय पर 51 रुपया। असोच